थुसिया थ्वगुगु दुर्लभ महान कठिनोत्सव, थ्व अर्थय् नं ऐतिहासिक कठिनोत्सव खः कि चच्छिया दुने, 12 घण्टाया दुने 24 घण्टा बिते मजुइकं छन्हु हे गुगु कपाय् फ्यनाः, का निनाः, कापः थानाः, वथें तुं रंगं चिनाः उकेत सुयाः, अले गुगु चीवर वस्त्र झीसं तयार यानाः थ्व इलय् झीपिं महान कठिन चीवर दानया झ्वलय् नागबहालंनिसें थन तक झीपिं थ्यंके धुन। खला थनया हुलमुल म्वःम्वः जुइक छलपोलपिनिगु गुगु छगू उल्लासमय, छगू धर्ममय उपस्थितियात स्वस्वं न्हाचः सुरुइ मतिइ वःगु खः। थन दुहां वइबलय् थ्व हुलयात यदि ऋद्धि दु खःसा ला फुक्कसितं ल्ह्वना लिना यंकाः नागबहालय् छकः वनाः उपदेश कने जूसा गुलि ज्यू थें च्वं। छाय्कि थाय्‌या कारणं थथे मतिइ वःगु खः। तर न्ह्यावय् थजु थौंया थ्व काल परिस्थिति नं उलि अनुकूल मजू। परिस्थितिं झीत गनं गन थ्यंकी, तर धर्म, संस्कृति, रीतिरिवाज, परम्परां झीत गनं गन थ्यंकी। नखःचखः धाधां गुलि फुनावन जुइ, गुलि फुइमानिपिं झीपिं, तर धर्मया व संस्कृति व नखःचखलं नं झीत परिमार्जित जुयाः, परिष्कृत जुयाः न्ह्यावने निंतिं नं छगू महत्त्वपूर्ण व धाः व दिशानिर्देश, छगू रोड म्याप झीत तयार यानाच्वंगु व अवस्था दइ। खला थौंया थ्व परिस्थितियात झीसं थौं 21 गते लच्छि न्ह्यःया व परिस्थिति 8 सेप्टेम्बर, 9 सेप्टेम्बरयात लुमंकल, भाद्र 23 व 24 यात लुमंकल धइगु खःसा नेपालय् नं छगू अज्याःगु जुग, अज्याःगु युग वल। गुगु युगं नं थौं झीसं 12 घण्टाया थ्वगु कठिन चीवर तयार यानाः खइ ला, याये फइ ला धकाः धइच्वनापिं झीपिं 27 घण्टा नं थ्व नेपाःयागु राजकीय सत्तायात गनं गन थ्यंके फु, खइ ला, खइ ला धाये थें तुं थौं झीगु म्हुतुइ म्हुतुइ जेन्जी, जेन्जी, जेन्जीमय जुयाच्वंगु थ्व इलय् थ्व छगू दुर्लभ महान कठिन खः। जेन्जी, जेनेरेसन जेड, यानि कि थ्व ला उगु इलय् नं दु, थौं नं दु, कन्हय् नं दयाच्वनी। थौं जेन्जीया जक गुगु छगू बहार वइच्वन। जेन्जीयात जन्म याइपिं इपिं जेन एक्स व जेन वाइत छखे छखे मलायेमा। इमित कःघानाः न्ह्याये फुगु व अवस्था पिज्वयेमा, अले तिनि व जेन अल्फा व जेन बेटा धइपिं ला अझ बेटा ला मांया क्वखय् तिनि जुइ, थ्व 25 तक जन्म जुइपिं जुइ इपिं। तर युगं थ्व गुगु इन्फर्मेसन टेक्नोलोजीया थ्व जमाना, थ्व गुगु आर्टिफिसियल इन्टेलिजेन्सं संसारयात थुलि ध्रुवीकृत यानाब्यूगु थ्व अवस्थाय् झीपिं थ्यन। छगः मोबाइल चाय् दुने दुतिनाः संसारय् झीसं छु मखनी? धर्म नं खनी, कर्म नं खनी, ध्यान, साधना, भावना, अले माद्यः नं स्वंगः मिखा कनी धाःगु, व स्वंगः मिखा कनीगु ला, खुगः मिखा कनीगु ला, ग्वःगः मिखा कनीगु, व फुक्क ज्याखँ यायेगु अज्याःगु ह्वःताः चूलाइगु थ्व जमानाय् झीपिं थ्यनाच्वना। तर जेन वाइ, जेन एक्सपिसं थुकेत बांलाक भाःपी फु अवस्था दु ला कि मदु, थ्व का अहम प्रश्न। धायेत्यनागु छु ले धयागु अवस्था, आखिर जेनेरेसन, यानि कि झी नं पिँढी, चाहे व युवा पिँढी धा, चाहे व वयस्क धकाः धा, आखिर छगू पिँढीं मेगु पिँढी बुद्ध शासनयात नं थन तक थ्यंके निंतिं सम्भवतः थौंया भाषां धायेगु खःसा भगवान बुद्ध नं उगु इलय् 35-36 वर्षया उमेरय् बुद्धत्व ज्ञान प्राप्त याःगु व ल्याखं जेन छु धायेगु? जेन जी हे जुइगु व अवस्था दु। तर थौंया व जेन जी धाःपिन्सं नं थःत थःम्हं अझ नं परिष्कृत व परिमार्जित यानाः छगू जेन जीया सवालय् गुगु उल्लासमय वातावरण वइच्वन, छखे डर त्रास नं वइच्वन, निडरका साथ न्ह्याःगु जेन जीमय लिडरपिं जूगु कारणं यानाः थौं उखे ला थुखे ला गुखे लाइ, थ्व ला इलं भाय् लाइ तिनि, गुखेपाखे झीपिं स्वयावनी, तर न्ह्यागु न्ह्याखेपाखे स्व, भूत वा, प्रेत वा, पिशाच वा, झीपिं हे भूत जुया हुँ, प्रेत जुया हुँ, पिशाच जुया हुँ, आखिर धर्म व कर्मं धाःसा झीत त्वःती मखु, संस्कारगत विधि व्यवहारं झीत त्वःतीगु अवस्था मरु। बुद्ध जन्मभूमि थ्व राष्ट्र नेपालय् हे गुम्ह भगवान तथागत शास्तां बुद्धत्व ज्ञान प्राप्तिं ल्यू थःम्हं प्राप्त याना बिज्याःगु व धर्म दर्शन गुकियात गुलुल्ल तुइक न्ह्यज्याकेया निंतिं सुइत कनेगु, सुनां न्यनेगु, गन वनां कनेगु, उकथंयागु व अवस्था ला पिज्वःगु हे खः। गुबलय् तथागतं धर्मचक्र प्रवर्तन सूत्र देशना याना बिज्याइ, धर्मचक्र प्रवर्तनं ल्यू अनत्त लक्षण सूत्र थें ज्याःगु महत्त्वपूर्ण सूत्र, गुकिं अनित्य दुःख अनात्मयात च्वछायेगु कथं झीसं आत्मसात यायेगु कथंयागु उपदेश वसपोलं कना बिज्याइ। अले एहि भिक्खु भावं वसपोलं थः शिष्यपिं दय्का बिज्याइ। थ्वयां ल्यू तिनि तथागत शास्तायागु व धर्मचर्या दुने बुद्धत्थचर्यं, लोकत्थचर्यं, ज्ञातत्थचर्यंया दुने गुबलय् यशपुत्र वया 74म्ह पासापिं सहित थ्व धरती 61म्ह अर्हतपिं दत। उबलय् महावग्गया भाषां धायेगु खःसा तथागत शास्तां थः शिष्य भिक्षुपिन्त उचित सम्बोधन याना बिज्यासें छपु लं निम्ह मवनेगु, छगू थासय् छगू गामय् निम्ह दुहां मवनेगु कथं चरथ भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकम्पाय अत्थाय हिताय धकाः गुगु वसपोलं छगू न्हूगु स्लोगन सहित तथागतं शिष्यपिन्त गुगु धर्म प्रचार प्रसारया निंतिं थौंया भाषां डिफ्युजनिजम धकाः धाइ, प्रचार प्रसारवादयात मनूतय्गु छेँखा छेँखापतिं थ्यंकेया निंतिं व सद्धर्म सम्बन्धी उपदेश प्रचार प्रसार याना बिज्याःगु खः। थ्वयां ल्यू तिनि अले तिंस भद्रवर्गीपिं खने दइ, गुपिं कोशल नरेशया राजकीय सन्तानपिं खः, गुपिं सन्तानपिं वास्तवय् न्ह्याइपुकेया निंतिं, यइपुकेया निंतिं वनभोज वनीपिं, थौंया भाषां पिकनिक वनीपिं, पिकनिक वनेत अन सुं मिखा तिसिनाः ध्यान च्वनेत वनी मखु। पिकनिक वनेगु रमझम याये निंतिं खः। व रमझम याः वनीपिं 30म्ह राजकुमारपिं मध्ये 29म्हस्या ला थःथः पासापिं दु। फुक्कं फुक्कं एकल मखु, फुक्कं फुक्कं जोडी कपल कपलत हे खः। तर छम्ह कपल विहीन जुल, याकःचा जुल, एकलालभ्य जुइगु व शोभायमान मजुइगु कारणं यानाः सम्भवतः ध्यबां सम्झौता यानाः छम्ह मय्जुयात लिसें ब्वना यंकी। उपिं राजकुमारपिं लय्‌लय्‌तातां तिंन्हुल, लः जक मत्वं इमिसं भचा ख्वाउँसे च्वंगु, गुकिं गुजुं गुजुं काइ, गुलिं ला अन हे फ्ल्याट जुइ, अले गुलि गुलि डोज अप्वः जुल, उलि उलि इपिं अन ग्वतुल। लिपा बिस्तार बिस्तारं फुक्क ग्वतुले धुंकाः व गुगु भाडाय् यंकूम्ह ध्यबाया सम्झौतां वंम्ह गुम्ह व मय्जु दु, वं धाःसा न्या वइ लाय् धकाः बगुला भगत कथं व ध्यान यानाच्वंम्ह, अले उइगु मकसद, उइगु उद्देश्य धकाः धइगु गुबलय् थुपिं न्ह्यः वय्‌की, उबलय् थुमिके दुगु मू वंगु वसः, मू वंगु व तिसा, थ्व फुक्कं ज्वना जिना वनाः कुइचा भाग जुइक बिस्युं वने, कुलेलं ठोक्चु धकाः वं गुगु उद्देश्य दय्‌काच्वंगु खः। धात्थें 16 17 जुल, गुबलय् इपिं न्ह्यलं ब्वाइ, न्ह्यलंबाःगु इलय् इमित व नं म्वाः, थ्व नं म्वाः, थःथः मय्जुपिं ज्वनावंपिं इपिं नं म्वाःल। तर गुबलय् गुबलय् व द्वहजं त्वःतल। बिस्तार बिस्तारं व नं वाइँ वाइँ यानाः दना हल, व नं वाइँ वाइँ यानाः दना वइपिं जुल। लिपा वं वइके स्वल, वं वइके स्वल, थःथःपिंके स्वइबलय् व मू वंगु व तिसा वसः जुक्व अन मदये धुंकी। उबलय् थय्क स्वइबलय् छम्ह हे जक अन अनुपस्थिति, गुम्हकी कय्किया प्वःचिनाः कुलेलं थ्वके जुइ धुंकी, बिस्युं वने धुंकी। गुबलय् कि इमिसं व मय्जुयात माः वनेगु व ई धाःसा तसकं हृदय विदारक जुइ, मर्मस्पर्श जुइ। माः वंगु व मय्जुयात खः, माः वंगु व मय्जुं प्वःचिनाः ज्वनावंगु मू वंगु सरसम्पत्ति खः। तर अगःचा मालाः देगःचा लू थें तुं गुबलय् इमिसं माः वंवं मय्जुयात छु ध्वदुकल, मय्जुया वैकल्पिक रूपं तथागत शास्ता सिमा क्वय् थःगु बुद्धचर्या कथं ज्याखँ यानाच्वना बिज्याःगु ध्वदुइ। वसपोल तथागतयाके न्यनेकने याइ, भगवान शास्ता छम्ह मय्जु प्वःचिंक ज्वना जिनां थन कुइचा भाग जुइक बिस्युं खना ला, खना ला? तथागत शास्तां उपिं राजकुमारपिन्त, 30 भद्रवर्गीय राजकुमारपिन्त, हे राजकुमारपिं, बिस्युं वने धुंकूम्ह व मय्जुयात मालेगु भिं ला कि छिमिसं थःत थःम्हं मालेगु उचित जुइ भिं? थुकथंगु तथागत शास्तां न्यना बिज्याःगु न्ह्यसः, थ्व प्रश्न उपिं राजकुमारपिन्त नुगलय् थज्याःगु करेन्ट प्रवाह जुइ कि इपिं टक्क छकः दी माल। इमिसं पुनर्विचार यायेत इपिं बाध्य जुइ माल। गुपिं राजकुमारपिन्त, 30 भद्रवर्गीय राजकुमारपिन्त तथागत शास्तां अनमतज्ञ सूत्र कथं गुगु संसार धकाः धइगु थथे खः। वल वन, गुलि झीपिं म्वानां थ्व संसारय् थ्यन, गुलि सिना वन, तर थ्व संसार न्ह्यानाच्वंगु दु। थुकी छिमिसं थःत थःम्हं मेपिन्त मालेगु स्वयाः थःत थःम्हं मालेगु भिं। उखे स्व, थुखे स्व, थःगु ख्वाः थःम्हं स्व धकाः धइगु गुगु तथागत शास्तां कना बिज्याःगु शिक्षां प्रेरित जूपिं, अभिप्रेरित जूपिं उपिं 30 भद्रवर्गीय राजकुमारपिन्सं आः मय्जुयात माः वने म्वाःल। आः मय्जुं ज्वनावंगु वसः तिसा व माः वने माःगु व अवस्था मन्त। स्वयं इपिं फुक्क हे तथागत शास्ताया शिष्यपिं जुल। गुपिं शिष्य जूपिं उपिं 30 भद्रवर्गीयपिं लिसे स्वापू दइच्वंगु थ्व कठिन चीवर दान थौं छलपोल छिकपिं झीसं थन यायेगु गुगु मकसद वा मनसाय सहित झीपिं न्ह्यनाच्वनागु जुलसा बुद्ध शासनय् उपिं 30 भद्रवर्गीय ल्यू तिनि वास्तवय् जटिल शिष्यपिं, यानि कि उर्वेल काश्यप, गया काश्यप, नदी काश्यप थेंज्याःपिं 500, 300 व 200 शिष्य दुपिं, गुपिं भगवान बुद्धया प्रति नतमस्तक जुयाः थःगु हृदय परिवर्तन याये धुसेंलि स्वम्हं दाजुकिजापिं तथागत शास्ताया शिष्यत्व ग्रहण याइ, अले लिसेलिसें तुं 1000पिं नं बुद्ध शासनय् दुतिनि। थ्वयां ल्यू उबलय् तक बुद्ध जूम्ह वसपोल राजगृह थ्यने धुंकी, गुगु राजगृहलय् बिम्बिसार मगधाधिपति गुम्हसिनं वेलुवन, वेणुवन विहार दान बीगु खः। गुगु बुद्ध शासनिक ख्यलय् दक्वय् न्हापांगु विहारया गुगु उचित व्यवस्थापन कथं तथागतं लःधाः हाय्काः दान काःगु व गुगु चाहिँ लु थन लुमंके बहःजू। यद्यपि थौंकन्हय् थें मालपोत मरु। न्हापायागु ई धकाः धइगु लिखतं स्वयाः नं बकतमं तःधंगु ज्याखँ याः, तर थौं व परिस्थिति लिखतं तक नं ज्याखँ मयाःगु व अवस्थाय् झीपिं थ्यनाच्वनागु दु। विश्वासयागु खडेरी गन तक थ्यन धइगु थुके नं स्पष्ट याः। तर थन झीसं न्यनाच्वनागु छु लय् धइगु अवस्थाय् बुद्ध शासनय् विहारयागु अवधारणा गुगु वेणुवन पंया बगैंचां सुरु जुल खःसा, उबलय् पञ्चभद्रवर्गीयपिं शिष्यपिनि कान छम्ह गुम्ह अश्वजित खः। अश्वजित भन्ते लँय् भिक्षाटन बिज्यानाच्वनीगु व इलय् गुबलय् कि उगु इलय् नांदंपिं, दां दुपिं, इज्जत दुपिं, प्रतिष्ठा दुपिं, परिव्राजक कथं थःगु जीवन न्ह्याकाच्वंपिं उपतिस्स व कोलित, गुपिं थवंथवय् सम्झौता यानाः धर्म प्राप्तिया निंतिं न्ह्यानाच्वंपिं खः। अस्सजित भन्ते व पलाःख्वाँय् गुगु शान्त दान्त व अवस्था खनाः प्रभावित जूम्ह उपतिस्स गुम्हसिनं छपिनि गुरु सु धकाः न्यनी, छपिं छु मत मतान्तरयाम्ह खः धकाः न्यनीबलय् अस्सजित भन्तेनं ये धम्मा हेतुपब्भवा, तेसं हेतुं तथागतो आह, तेसञ्च यो निरोधो एवंवादी महाश्रमणो ति धकाः महाश्रमण तथागत शास्त्रयागु हेतुवाद सम्बन्धी, गुगु प्रतीत्यसमुत्पाद दर्शन सम्बन्धी, गुगु तथागतं कना बिज्याःगु लँपुयात कनाः वसपोलया हे शिष्य खः, व हे उपदेश अनुरूपं जीवन न्ह्याकाच्वनागु खः धकाः कनीगु अवस्थाय् गात गात, गात गात धकाः उम्ह उपतिस्स गुम्ह कि आर्यमार्गी आर्य ज्ञानी जूगु प्रसंग लिसे लिसें तुं व हे उपतिस्सं गुबलय् कोलितयात कनी, कोलितयागु नं हृदय परिवर्तन जुइ। थुकथं निम्ह बुद्ध शासनय् उपतिस्स धर्मसेनापति सारिपुत्र जुयाः पिज्वलसा गुम्ह कोलित खः, महामौद्गल्यायनया रूपय् बुद्ध शासनय् खने दइ। थुकथं बुद्ध शासनिक ख्यलय् छगू व अज्याःगु ई वल कि मनूतय् भगवान बुद्ध लिसे लिसें तुं शिष्यपिं वइबलय् ल्याय्म्ह ल्याय्म्ह भिक्षुपिं, जेन जी थौंया भाषां धायेगु खःसा नचा नचा ल्याय्म्हपिं उपिं भिक्षुपिं जूगु व अवस्थाय् मनूतय् खवः त्यू वये माल हं, खवः ग्वः वये माल। भगवान बुद्ध लिसे लिसें तुं वनी धकाः, मला, अज्याःगु कथंयागु छगू उत्सवमय, छगू रौनकता उकथं दुगु गुगु शासनय् अले तिनि बल्ल आः शिष्यपिन्त कःघाये निंतिं नं अन सारिपुत्र मौद्गल्यायनं ल्यू उपाध्यायगु व्यवस्थापन यायेमाःगु व बाध्यात्मक परिस्थिति वल धइगु खःसा लिसे लिसें तुं भिक्षुपिन्त थःपिनिगु जीवनयात न्ह्याके निंतिं अन चाहे व पाक्षिक रूपं, चाहे वार्षिक रूपं शुद्धिकरण याना वनेगु कथंयागु गुगु उपोषध, संघ उपोषध कर्मयागु अवधारणा सुरु जुइ। अले वयां ल्यू वर्षावासय् नं गुगु पुरिमिका वस्सुपनायिका, पच्छिमिका वस्सुपनायिकायागु अवधारणा सुरु जुइ। अले वयां ल्यू तिनि पवारणा, वार्षिक शुद्धिकरणयागु विचार व भावना अवधारणा सुरु जुइ। वास्तवय् तथागत शास्त्रयागु उपिं नीति नियमयात झीसं बांलाक विचार विमर्श यात धइगु खःसा सुरुवातय् हे हजारौं हजार नियमत वसपोलं दय्का बिज्याः। छुगु कथंयागु समस्या वइ, व समस्यायात उचित सम्बोधन यायेकथं तथागत शास्त्रं नियमत दय्का बिज्याइ। वास्तवय् नियम, गुगु नियम थः शिष्यपिसं अनुरोध याःकथं, चाहे राजा, महाराजा, बिम्बिसार महाराज थें जाःपिन्सं अनुरोध या, चाहे विशाखा महाउपासिका, अनाथपिण्डिक महाजन थें जाःपिं श्रद्धावान उपासक उपासिकापिसं अनुरोध या, व अनुरोधयात शिरोपर यासें बुद्ध शासनय् थीथी कथं नियमत वःगु व ईयात लुमंकेगु खःसा गुबलय् वर्षातया थ्व ई, रेनी सिजनय् स्वयं तथागत शास्ताया शिष्यपिं उखेला थुखेला जुइका च्वन। तर बुद्धया समकालीन गुपिं जैन तीर्थंकर मुनिपिं इमि शिष्यपिं धाःसा छथाय् च्वनाः धर्मया अभ्यास यानाच्वन, थः दातापिन्त कःघानाच्वन। तर भगवान बुद्धया शिष्यपिं उखेला थुखेला जुइकाः गुगु द्यामं द्यामं न्यासि वनाः बुँयागु गुगु कृषि व्यवस्थापनय् नं अन हन्ता जुइगु ज्याखँ यानाच्वन धइगु गुगु तथागत शास्ता समक्ष सिकायत थ्यनी। वयां ल्यू तिनि तथागत शास्तां नं अनुजानामि भिक्खवे वस्सं उपगन्तुं, वस्साने वस्सं उपगन्ति धकाः, गुगु उपगन्तुन्ति धकाः तथागतं का वर्षातया इलय् थ्व आः वर्षावास च्वनेगु उचित जुइ, स्वलायंकं वर्षावास च्वनेमाः धकाः वसपोलं प्रज्ञप्त याना बिज्यात, व नियम दय्का बिज्यातसा गुगु वर्षावास वास्तवय् थौं नं झीसं बारा तयेगु धकाः धाइ, छाम च्वनेगु धकाः धाइ, उकथं स्वलायंकं छथाय् क्वथाय् दुने सुंक च्वनेगु धाःगु मखु। तर सुरुवातयात झीसं स्वल धइगु खःसा तसकं कट्टरतापूर्वक हे वर्षावासयागु विधि नियमयात कःघाःगु खनेदु। गुबलय् कि विशाखा महाउपासिका थें ज्याःम्हसिनं थः छय्‌यात श्रामणेर दय्‌के धाःबलय् थ्व वर्षावासया ई खः, याये फइ मखु धकाः भन्तेपिसं लिसः बीगु खः। गुलिं गुलिं दाता उपासक उपासिकापिसं थःगु श्रद्धा अनुसारं धर्म कर्म याये धकाः गुगु श्रद्धा प्वंकीबलय् नं तापाक्क वये मखु धकाः धाइ। तर लिपा वनाः सप्ताहकरणयागु उचित नियम हाकनं व्यवस्थापन जुल। श्रद्धा दुपिं, आस्था दुपिनिगु व श्रद्धा धकाः धइगु कःघाये फइ मखु, न्याल्ल ब्यां जुइ, चुलुया वनी। अय्‌जुया व कःघानेतय् निंतिं वर्षावासं पने मज्यू धकाः थुकथंयागु छगू पोजिटिभिटी, छगू सकारात्मक सोच वःगु खने दुसा थुकथंयागु व नियम विधि अनुशासन अन्तर्गत न्हाचः धइथें तुं गुपिं तिंसा भद्रवर्गीयपिं शिष्यपिं खः, इपिं धुताङ्गधारी जुयाः त्रिचीवर अधिष्ठान यानाच्वंपिं तथागत शास्तायात नापलाये धकाः वइबलय् इपिं वर्षावासया न्ह्यवः हे गुगु साकेत धकाः धइगु नगरय् थ्यनेगु खः। लिपा आः ला लाइ मखुत, वर्षावासं लिउ जक वसपोलयात नापलाये माली धकाः गुगु इमिसं भावना दय्‌की। लिपा वर्षावासं लिउ तथागत शास्तायात नापलाः वनीगु इलय् इमिसं पुनातःगु व हुलिहुलिं गुगु व चीवर वस्त्र खनाः तथागत शास्तां थः शिष्यपिनि प्रति गुगु सरिदय् जुयाः छगू स्नेह भावं तथागत शास्तां गुगु अनुजानामि भिक्खवे वस्सं उट्ठानं भिक्खूनं कठिनं अट्ठऋतुं कथं वर्षावास च्वना बिज्याःपिं भिक्षुपिनिगु निंतिं कठिन चीवर प्राप्त याना कायेगु, सदुपयोग यायेगु गुगु उचित प्रज्ञप्त नीति नियम वसपोलं कना बिज्यात। चीवर जक प्राप्त जुइगु खयाः नं उगु इलय् हाकनं अज्या अज्याःपिं लोभी गु चाहिँ नि छगू लोभ लालची बढे जुल। गुम्हं बिहारय् वर्षावास च्वन, बिहारय् जक वर्षावास थः च्वनाः मगात, थःगु तुतां छपु मेगु बिहारय् वर्षावास तये यंकीपिं दत, थःगु लाकां वा चाहिँ नि कुसायात मेगु बिहारय् वर्षावास तये थें तये यंकीगु जुल, छाय्‌कि कठिन चीवर प्राप्त जुइ धकाः। अले तथागतं हाकनं नीति नियमयात हाकनं परिमार्जित व परिष्कृत यायां छगू बिहारय् छम्ह हे जक व भिक्षुं वर्षावास च्वने दइ, मिथाय् वनाः च्वने दइ मखु। थ्व हे नियम गुबलय् लिपा जूलिसे छगू सांस्कृतिक धरोहर कथं, थेरवाद संस्कृति कथं थौं तक गुलुल्ल तुइक न्ह्याःगु जुलसा बुद्ध जन्मभूमि राष्ट्र नेपालय् यदि झीसं थौं स्वयाः करिब 100 वर्ष न्ह्यःया व इतिहास 1980 ताकाइत जक झीसं लुमंकेगु खःसां नं गुबलय् सिलोन धकाः श्रीलंका मजूनि, व सिलोनं अनागारिक धर्मपाल धकाः धइम्ह बुद्धगयागु पुनरुद्धारया निंतिं बोधि गु चाहिँ नि बुद्धगया थ्यनाच्वनीगु इलय् नेपालं अय् धइगु थुगु यलया छम्ह काय्‌मचा गुम्ह जगतमान वैद्य दु, गुम्ह लिपा वनाः धर्मादित्य धर्माचार्य कथं म्हसीका दत। बस उम्ह धर्मादित्य धर्माचार्यनं अनागारिक धर्मपालयागु व प्रभावं लिपा 1981 ताका तक थ्यंबलय् ला बुद्ध धर्म उपासक संघ निस्वने तक नं तालाःगु खः। 81 साल तक थ्यंबलय् खाम देशं अय् धइगु तिब्बत मुलकं क्यांछा लामा गुम्हसित झीसं कुन्साङ लोसेल धकाः धाइ, म्ह दायाः म्ह दायाः स्वयम्भू महाचैत्ययागु दर्शन यायेत वःगु खः। उगु इलय् 82 तक थ्यंगु व इलय् नानीकाजी, नातिकाजी गुम्ह ख्वपया खःसां नं लिपा येँ चिकंमुगलय् च्वंम्ह गुम्हसित पल्धेन शेरबया नामं महाप्रज्ञा, महाज्ञान, महाक्षान्ति, महावीर्य, महाचन्द्रया रूपय् गुपिं न्याम्ह लामा घ्यलुङपिं भिक्षु जुल, लामा भिक्षुपिं जुल। लिपा चन्द्र शमशेर महाराजं इपिं सकसितं पितिन। अले व हे महाप्रज्ञा गुम्ह 85 साल तक थ्यंबलय् कुशीनगरय् वनाः बर्मा देशं बिज्याःम्ह उ चन्द्रमणि महास्थविरयागु उपाध्यायत्वय् श्रामणेर दीक्षा जुयाः 1928, विक्रम सम्वत 1985 साल तक नेपालय् न्हापांम्ह पायोनियर कथं श्रामणेर प्रव्रज्या जुइत ह्वःताः चूलाःगु जुलसा लिसे लिसें तुं उबलय् कर्म शील धकाः झीसं धाइ। गुम्हसित झीसं कुलमान सिंह वैद्यया रूपय् येँया इतुम्बाहाया छम्ह तुलाधर परिवारया जुयाच्वंम्ह, गुम्हसित थिंलय् छुं ल्याहां धकाः धाइ, कर्मशील धकाः तःधिकःम्ह भन्तेया रूपय् झीसं लिपा खनी। गुम्ह तःधिकःम्ह भन्ते नं 87 साल तक थ्यंबलय् ला श्रामणेर प्रव्रज्या जुइ धुंकीगु व अवस्था खःसा, गुम्ह तःधिकःम्ह भन्ते नेपाः गालय् बिज्याःगु इलय् सम्भवतः जयस्थिति मल्ल गुम्हसिनं सोसियल रिफर्मेसनया नामय्, सामाजिक सुधारया नामय् गुगु तःधंगु जातीय व्यवस्थापन यायेगु नामय् धर्मयात तःधंगु धक्का लाकेगु ज्याखँ जूगु खः। वयां ल्यू नेपाः भूमि, नेपाः गालय् हाकुगु पात्र ज्वनाः म्हासुगु चीवर वस्त्र पुनाः छ्यं पाचुक सँ खानातःम्ह भिक्षाटनया निंतिं बिज्याःम्ह वसपोल कर्मशील तःधिकःम्ह भन्ते, नेपाःया न्हापांम्ह संघ महानायक प्रज्ञानन्द महास्थविर भन्ते जुलसा वयां ल्यू तिनि 88 साल तक झीसं खनी चंछिमि पुण्यतारा, वथें तुं संघतारा धकाः गुपिं लिपा वनाः चाहिँ नि रत्नपाली, धर्मपाली, संघपाली कथं अनागारिका प्रव्रजित जुल। थुकथं नेपाःया गुगु थेरवाद बुद्ध शासनय् छगू जग स्वनेगु कथं न्ह्याःगु व ज्याखँय् 75 तक थ्यंगु, गु चाहिँ नि 85 साल तक थ्यन, लिपा 94, 95 तक थ्यंगु, व इलय् तक झीसं स्वयेगु खःसा ज्ञानमाला वल। लिपा ला 2001 साल साउनया 15 गते तक थ्यंबलय् ला हाकनं जुद्ध शमशेर महाराजं 8म्ह श्रामणेर भिक्षुपिन्त पित्यनेगु ज्याखँयात थुकथं न्ह्याःगु बुद्ध शासनया गुगु इतिहास दु, थेरवाद बुद्ध शासन दु, रिभाइभ जूगु पुनर्जागरित नेपाःयागु थेरवाद बुद्ध शासन दु, छगू इलय् लोप हे जूगु कथं नं झीसं इतिहासय् ब्वनाच्वनागु खः। गुगु इलय् कि बाहा व बही गन जवंखवं सारिपुत्र व मौद्गल्यायनयात थनातःगु जक झीसं स्वयाच्वनापिं लिपा वनाः हाकनं छकः नेपालय् थेरवाद बुद्ध शासन पिलु वःगु पुनर्स्थापित जूगु कथंयागु घटनाक्रमयात स्वयेगु खःसा भन्तेपिनिपाखें वर्षावास च्वनेगु लिसेलिसें तुं गुगु थ्व कठिनोत्सव यायेगु व प्रावधान नं बिस्तारं न्ह्याइगु खःसा गुबलय् 2031 सालपाखे झीसं वैशाख 20 गते सम्भवतः गुगु कीर्तिपुरया बाहिरी गाउँ गु चाहिँ नि गाउँपालिकां थौंया गुगु छगू नमुना योग्य कीर्तिपुर श्रीकीर्ति विहार दु, व विहार दयेके निंतिं भिक्षु महासंघयात गुगु जग्गा प्रदान जुइ, उबलय् सुदर्शन महास्थविर चिवः मल्ता पालुम्ह थें जाःम्ह वसपोल गुगु थन हे यलय्म्ह काय्मचा खः, गुम्ह छम्ह साहित्यकार नं खः, गुम्ह छम्ह कूटनीतिक रूपं नं नेपाःया बुद्ध शासनया ख्यःयात छम्ह नेतृत्वदायी भूमिका प्रदान याःम्ह नं खः। गुबलय् वसपोल छगू प्राज्ञिक रूपं गणमहाविहार त्वःताः कीर्तिपुर विहारय् थ्यनी। अले कीर्तिपुरय् वसपोल मास्टर डिग्री अन हे च्वनाः ब्वने धुंकाः व अवस्था अन हे ब्वंकः वनेगु वसपोलयागु परिकल्पना कीर्तिपुर विहार निस्वनेगु गु ज्याखँ जुइ। उगु कीर्तिपुर विहार निस्वने धुंकाः श्रद्धेय सुदर्शन महास्थविरया छगू मनय् अज्याःगु कल्पना, अज्याःगु परिकल्पना झीसं वःगु खनी कि सुदर्शन महास्थविर याकःचां जक मखु, उबलय् छम्ह जापानिज गुम्हस्यागु नां झीसं लुमंकेगु खःसा हागियुगी धकाः धाइ, हागियुगी। व हागियुगी लिसे लिसें तुं जानाः सुदर्शन भन्तेनं नं छगू अज्याःगु परिकल्पना यात कि कठिन चीवर, कठिन दान छगू महत्त्वपूर्ण दुर्लभ दान धकाः ला कनातल।